મુસલમાન યુલૈયા નગરના તમામ લોકોના લુભળા લઈ અને ધોઈ ધાય અને પોતાનું ઘર ગુજરણ ચલાવતા હોય એ છે પાંચ વાગે ધોવા માટે જાય છે ત્યારે જે આ બાળક લહર તળા તળાવના કિનારા પર જે પડેલો હતો તે જગ્યાએ જયને મુસલમાન જુલાયા બેવ જોવા લાગ્યા છે ત્યારે પેલો છોકરો રડે છે અને આ દેવ સાંભળે છે ત્યારે પતિ પત્ની વિચાર કરે છે કે અતારે કોણ રડે છે આ કોઈ નથી ના તો બાળક રડે છે એના ત્યારે જુલાયો કહે છે કે રયા પત્ની अपनी फरियाद कितने वर्षों से खुदा को आप करते थे कि खुदाए अपनी फरियाद सुन लिया और हमने अच्छा कोई खुदा खुदाए भेज दिया है चलो आपके साथ चालू जो हो जोगे तान जे तो रूप रूप नो अम्बार सोपड़ो पड़ फट लेने झूलइ या હાથમાં લઈ અને ચાલ્યા છે ઘરે જઈ સવારે નવડાવી ઢોવડાવી પારણામાં મેં લાય લાખી અને બરાબર સેવા કરે છે પોતાની માં છોકરો અંદર ઘડીને પહોળે વધે ત્યારે આજુબાજુ નગરના લોકો એને વાત સાંભળી અને મળવા આવે છે કે મુસલમાન ઝુલૈયાની ઘણી ઉંમર થઈ જઈ तो भगवान के पुत्र आप घा खरा लोग ने आए से गरीब स्त्रीओं मरवा तो पोक ने जोई अचानक इक्की खाई जाए कि आव छोको रूप रूप ना अंबाट के तारी जुलाइया एम कहे कि बेटा मेरी स्थान में दूध आया है खोदाए दूध भी दे दिया है बच्चा भी दिया तो दूध भी दे दिया है बच्चा ले आ दूध पी ले तेरे छोकरो बोले से कि माँ मैं तेरे पेट से जन्म नहीं लिया तो मैं कैसे दूध पी तेरा पीऊँगा तो ते बेटा दूध नहीं पिएगा तो तुम कैसे जीवित रहेगा अरे माता ये बात सही है मैं दूध पीता हूँ लेकिन मतलब मैं सात दिन की बसेरी जो व्याई है वो काशी नगर में से लेके आओ वो दूध देगा तो मैं पीऊँगा लेकिन आपका दूध तो मैं ना पीऊँगा मैं तेरे पेट से तेरे गर्भ से जन्म थोड़ा लिया है तो जुलाई या जाय से काशी ने ने 7 दिवस नी वासडी ने लावी ने नटू करे छे त्यादन मेल खोई ने बोले छे के माताजी उसकी नीचे मटका रखो ने मटकू रखता अंग राजा तो सात दिवस नी वासडी दूध आईबू जे दो ने छोकरा या पीयो अब घड़ियानी ने पौड़े घड़ियानी ने पौड़े छोखरो वधे छे धीरे-धीरे तो काल तो ठई गयो કે મુસલમાન જોડાઈ જાય એને એક પાયોમાં શિવઈ આપ્યો એક એમ બળવા જાય તો કપડી શિવડાય આપી અને એમ ભણવા પહેલાંના પહેલાના લોકો મુસલમાન તો ઘણા ટોપી પહેરતા હતા ચીંધી ત્યાં એક ચીનડી ટોપી પહેરી આપી ત્યારે એક ટોપી પહેરીને એક કુર્તો પહેરીને અને એમ બળવા જાય તો નળિયો મેં નાહે છે કબીર સાહેબ એને કળા કરી એટલે કબીર સાહેબ પહેર્યો એને કહેવામાં આવે કબીરદાસ शायद पछि पड़े से कवि दास એટલે એમ ગણવા જાય તો ધીમે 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 એમ ગણવા જાય તો રામા નન્ની મેડી ઉપર વજન થાય એટલે તા ચાયો લઈ રાત્રે 8:00 વાગે ત્યાં પહેલા રામા નન્ના શેષ્ય અકળાય છે કે અરે એ તો મુસ્લિમ કા બચ્ચા હે उधर કાઈ કો આતા હે અમારે યહા વજન કરને કા હે तुम्हार तो अजान करने का है नहीं उधर का ही को आता है क्या छोकरों बोले कि भाई मैं हिंदू नहीं हूँ मैं मुसलमान भी नहीं हूँ मैं हिंदू भी नहीं हूँ मैं कोई जाति नहीं हूँ लेकिन मैं भजन आप गा नहीं सकते हैं तो मैं सुनता तो हूँ नहीं मैं और ताल बजाता हूँ रात्रि बारह बजे ठार खाए भगवान ना चरणामठ था तो इन्हें भी ना आपे तो ढोड़े छोकरों पर चरणामठ ना आपे अथवा एम बढ़वा जाए प्रसाद भी पे। नहीं आप नहीं नोगरे को प्रसाद हम नहीं दे सकते हैं हमारा गुरु जी का आदेश नहीं है तो चनाम भी तुमको नहीं मिलेगा ऐसा है ऐसा कोई बात नहीं राजीव एट कबीर साहेबे बीजा दिवसे रात्र जय रनंद नदी ना स्नान करने जाए तर बा पड़ेलो ये छोकरो रानंद राम राम करते जाए न पगनी टोकर लागी તો બે પડતી ખવા દીધી છોકરાને રહી લો એટલે રામાનંદે તરત બે હાથથી વહોળી લીધો અને એમ બનવા જાય તો આશીર્વાદ આપ્યો અને રામ નામનો મંત્ર સુનાવી દીધો કામમાં મંત્રો રામકું નામ લેણા એટલે રામાનંદે એમ બનવા જાય તો પાછો ત્યાં જે પહેલાં પગઠી આપણે મૂકી દીધો અને સ્નાન કરીને પાછો જાય તો એ છોકરો પાછો ગાયબ થઈ ગયો ઘરે જ ગયો પછી એમ બના બીજી રાત્રિએ પાછો मेड़िए मेड़ी भजन जान तम करवा जाए तोड़े त्यारे रान सेवको एम कहे कि आज तो एम के आ छोड़ो बहुत चीनी गया बहुत टाल पड़े से जो नहीं उभ कूदे एम के ऊँची टोपी पहले बदा ऊँचो देखा तरह बता हसे आज बहुत आनंद में सेम के रात्र प्रसाद थे चढ़ावत चरणाम बढ़वा जाए तो आप जाए तो चरणामत है नहीं आपता क्या बोले से छोकरो कि भाई क्यों हमको चरणामत नहीं देते हैं तुमने जो गुरु किया तो मैंने भी गुरु किया है इनके जो गुरु तुम्हारा रामानंद तो मेरा भी गुरु रामानंद है इसमें क्या फर्क है मुझे प्रसाद भी दे दो मत भी दे दो रामानंद शिष्य कड़ाए ये गलत बोलता है मुसलमान का बच्चा अपना जो गुरु किया तो मैंने भी गुरु किया है इनके जो गुरु तुम्हारा रामानंद तो मेरा भी गुरु रामानंद है इसमें क्या फर्क है मुझे प्रसाद भी दे दो मत भी दे दो रामानंद शिष्य अकड़ा है कि गलत बोलता है मुसलमान का बच्चा तो अपना गुरु को बोला कि उधर बुला दो उसकी अरुभरू मतलब सच्चा है क्या नहीं सच्चा है तो कबूल करती रामानंद ने गई रामानंद साहब को बैसा ही रामानंद क्या गुरु जी और लड़का तो ऐसा बोलता है कि तुम्हारा गुरु जो रामानंद है तो मेरा भी गुरु रामानंद है ऐसा बोलता है तो तुमने उनको उपदेश दिया था गुरु जी मैं नहीं दिया है उसको क्या मैं उपदेश दिया है एक बच्चे को मैंने उपदेश दिया ही है तो झूठ बोलते हैं जो क्या रामानंद ने कहे छोकरो के गुरुजी कल हमारे पुतिया पर आ जाना और सामने राम का मंदिर है वहां आठ बजे खड़ा जाना क्या हमारे सवार थी रामानंद दूटी गोटी तैरी ने किला टपका कर मारा मारा पेरी राम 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 करता जाए से। राम नाम मंदिर जय ने पर्दो आरो लाखेलो आप श्री रामनंद ने छोखरो कहे छे के गुरुजी अंदर आपड़ो खोली जो रामा नंदे परडो खोई लो, रुप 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 लो।, लो पर के रूप रूप नो हम छोखरो पडेलो जे नदिये पडेलो तैना पंगतिया पर ते छोखरो रामनंद सम्मान कर लीजो के सतगुरु साहेब कबीर की जय हो थारे एम बढवा जाए तो भक्ति दूदा और देशी लाविया रामानंद कबीर साहेब ने की जी सात दीपक ने नौ खंड ત્યારે એમ ગણવા જાય તો ખરેખર આ પરમાત્માની કેવી ભવ્ય લીલા છે અને કેવી એની કળા છે એને કદાચ એમ ગણવા જાય તો સંતો ભક્તો જાણે બીજા કોઈ ના જાણી શકે માટે કરીને એમ ગણવા જાય તો કદાચ આ અંદરનો ભેદ જાણી શકશે બાકી બીજા બાકીના જાણી શકશે નહીં અને કદાચ જે જાણશે તે આધ્યાત્મિક રસ્તા પર ચાલ્યા જશે સદગુરુ દેવકી જય